के राम बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी के। एक नजर में बाकी कर लो सावरिया गिरधारी। एक नजर में बाकी कर लो सावरिया गिरधारी। जोगन की झोली भर दो सावरिया गिरधारी। जोगन की झोली भर दो सावरिया गिरधारी। गिरधारी मेरो गिरधारी, गिरधारी मेरो गिरधारी। बनवारी प्यारो बनवारी, बनवारी प्यारो बनवारी। गिरधारी मेरो गिरधारी, गिरधारी मेरो गिरधारी। बनवारी प्यारो बनवारी, बनवारी प्यारो बनवारी। मुझे अपने ही रंग में रंग दो सावरिया गिरधारी। मुझे अपने ही रंग में रंग दो सावरिया गिरधारी। मुझे अपने ही रंग में रंग दो सावरिया गिरधारी। मुझे अपने ही रंग में रंग दो सावरिया गिरधारी। गिरधारी मेरो गिरधारी, गिरधारी मेरो गिरधारी। गिरधारी मेरो गिरधारी, गिरधारी मेरो गिरधारी। बनवारी प्यारो बनवारी, बनवारी प्यारो बनवारी। बनवारी प्यारो बनवारी, बनवारी प्यारो बनवारी। एक नजर में बाकी कर दो सावरिया गिरधारी। एक नजर में बाकी कर दो सावरिया गिरधारी। जोगन की झोली भर दो सावरिया गिरधारी। जोगन की झोली भर दो सावरिया गिरधारी। जय जय राधा रानी राधा रानी राधा रानी। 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 मेरी महारानी महारानी महारानी। मेरी महारानी महारानी महारानी। प्यारी ठाकुरानी ठाकुरानी ठाकुरानी। प्यारी ठाकुरानी ठाकुरानी ठाकुरानी। जय जय राधा रानी, जय जय राधा रानी। जय जय राधा रानी, जय जय राधा रानी। जय जय राधा रानी, राधा रानी। जय जय राधा रानी राधा रानी राधा रानी। जय जय राधा रानी राधा रानी राधा रानी। जय जय राधा रानी राधा रानी राधा रानी। जय जय राधा रानी। मेरी महारानी महारानी महारानी, प्यारी ठाकुरानी ठाकुरानी ठाकुरानी, प्यारी ठाकुरानी ठाकुरानी ठाकुरानी, प्यारी ठाकुरानी ठाकुरानी ठाकुरानी। Shri Krishna Govind Shri Krishna Govind Gopal Damodar. Om कृष्णाय वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय। देवकी नंदनाय च। देवकी नंदनाय च। नंदगोपकुमाराय। नन्दगोपकुमाराय। गोविंदाय नमो नमः। गोविन्दाय नमो नमः। हरे कृष्ण हरे कृष्ण। हरे कृष्ण हरे कृष्ण। कृष्ण कृष्ण हरे हरे। कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम। हरे राम हरे राम। राम राम हरे हरे। राम राम हरे हरे। श्री राम जय राम जय जय राम। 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 जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। इसका ड्राइवर ज्यादा बड़ा है, थोड़ा कम करो, बेस दो थोड़ा। ओम श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। अचो भाई प्रेम सां बाबा आनंद राम साहिब जन जो हीउ प्यारो भॼन गॾु गॾु मिली करे ॻायो। गुरूअ जे दर ते सभु कुझु आहे, गुरूअ जे दर ते सभु कुझु आहे, पर तुंहिंजे मन खे धीरज न आहे, पर तुंहिंजे पर तुंहिंजे मन खे धीरज न आहे। गुरूअ जे दर ते सभु कुझु आहे। बोलो गुरूअ जे दर ते पर तुंहिंजे मन खे धीरज न आहे। पर तुंहिंजे मन से धीरज लाए। भला जे चाही थो पार पवां मां, काल जे चकर खां अजो भियां मां। भला जे चाही थो पार पवां मां, काल जे चकर खां अजो भियां मां। भला जे चाही थो पार पवां मां, काल जे चकर खां अजो भियां मां। भला जे चाही थो पार पवां मां, काल जे चकर खां अजो भियां मां। वचन गुरनि जो, वचन गुरनि जो वठि तूं कमाए। पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे, पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे। चाहे धनवान हुजी निर्धन बणिया, चाहे बल वारो हुजी निर्बल बणिया। चाहे धनवान हुजी निर्धन बणिया, चाहे बल वारो हुजी निर्बल बणिया। लाहे मान शान खे तूं, लाहे मान शान खे तूं सिर खे झुकाए। पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे, पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे। सतगुर जी कदमनि जी लॻाए जो धूरी, पल में थिए थी कंहिंजी आशा पूरी। सतगुर जी कदमनि जी लॻाए जो धूरी, पल में थिए थी कंहिंजी आशा पूरी। तुंहिंजे अंदर में, तुंहिंजे अंदर में आनंद आहे। पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे, पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे। गुरूअ जे दर ते सभु कुझु आहे। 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 पर तुंहिंजे मन खे धीरज नाहे। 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 राम राम जय सिया राम। राम जय सिया राम। राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम। हे राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। हे राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। राम राम जय सिया राम, राम राम जय सिया राम। बोलो सियावर रामचंद्र की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। गुरुदेव भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। साध संगत जी, तव्हां सभु ख़ुशि आहियो भाई? सभु मौज, प्रभु जी कृपा महसूस कयो था? कबीर साहब जी महाराज पंहिंजी वाणी में चवनि था, इहे जेको जॻ आहे, इहे सभु निर्धन आहिनि भाई। जेके नज़र भले ई अचनि था न, धनवान आहिनि, भले ख़ूब पैसो नज़र ईंदो हुजे, भाई हिन वटि त ख़ूब पैसो आहे, ख़ूब धनवान, ख़ूब वॾा वॾा घर, ख़ूब महंगी महंगी कारियूं आहिनि, पर चवनि था न, चवनि था सॼो जगत जेको आहे निर्धन आहे। कबीरा, सभु जग निर्धन आहे, धनवंता नाही कोई, धनवंता ताको जानी जापे राम नाम धन हो। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। बांसुरी चलेगी क्या? हाँ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। उहो ई धनवान आहे जंहिं ते प्रभुअ जी कृपा आहे, जंहिंजे जीवन में सत्संग आहे, राम जो नाम आहे। चओ हरे राम। हरे राम। बाक़ी त सॼो जग चवंदा निर्धन ई आहे भैया। जंहिं ते प्रभु जी कृपा थी वञे, जंहिंखे नाम मिली वञे, बसि नाम खुमारी नानका चढ़ी रही दिल रात। हिकिड़ो नशो संसारी जीव कंदा आहिनि, जंहिंसां केवल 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 नुक़सानु ई थींदो आहे। कोई हिकिड़ो फ़ाइदो हुजे त तव्हां ॿुधायो भाई। चओ हरे राम। कोई हिकिड़ो फ़ाइदो हुजे त तव्हां ॿुधायो। केवल नुक़सान ई नुक़सान आहिनि। हा, पोइ जेको नशो कंदा आहिनि न, पोइ उहे माण्हू सब्सटीट्यूट कढी वठंदा आहिनि। भाई कोई सिगरेट नथो पीए त अॼुकल्ह हू हुक्को हलंदो आहे, हुन में चवंदा आहिनि हिन में कोई नुक़सानु थोरी आहे। हा, कोई शराब नथो पीए त पोइ बियर पीअंदो आहे, पोइ चवंदो आहे हिन में थोरी नुक़सानु आहे कोई। चओ हरे राम। अरे फ़ाइदो कहिड़ो आहे? अगरि फ़ाइदो हुजे त पियो भाई, कोई फ़ाइदो आहे त। हिकिड़ो उहो नशो आहे जंहिंमें केवल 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 अंत तक नुक़सान ई नुक़सान आहे, ऐं केवल इहो प्रभुअ जे नाम जो अहिड़ो नशो आहे जंहिंमें अंत तक केवल फ़ाइदो ई फ़ाइदो आहे। चओ हरे राम। अखियुनि सां भले ई नज़र न अचे। चओ हरे राम। अखियुनि सां भले ई नज़र न अचे फ़ाइदो, पर भीतर भक्त महसूस कंदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। गुरु अमरदास साहिब जन वटि हिकिड़ो साधक आयो, नयो नयो सत्संग सां जुड़ियो, सत्संग में अची करे वेठो। हीअ ॾाढी सुंदर घटना। توهان کي اسان ڪئي بار ٻڌائي آ ساڌ سنگت جي، هڪ بار وري ڌيان سان ٻڌو. ڪوئي ڪٿا اگر اسان بار بار توهان کي ٻڌايون نه ته ان جو هڪڙو ارٿ ته اهو ئي آ ڪي اسان هو توهان کي بار بار ڪرپا سمجهائڻ چاهيون ٿا ڀڳوان جي. چئو هري رام. ٻيو ڪوئي ڪارڻ ڪونهي ڀائي. ٻيو ڪوئي ڪارڻ ڪونهي. ان سان اسان به پنهنجو ريويزن ڪندا آهيون ڪي ڪيڏي ڪرپا آهي ۽ ڪيڏي ڪرپا محسوس ڪئي آهي سنتن، ڀڳتن، سيوڪن. گرو امرداس صاحب جن وٽ هڪڙو سيوڪ آيو اچي ڪري ويٺو ستسنگ ۾ پهريون بار پهريون بار ويٺو ڪٿا ۾ ايڏو آنند آيو ايڏي موج آئي گدگد ٿي ويو آنند اچي ويو ويو ستسنگ کان پوء گرو امرداس صاحب جن وٽ مٿو ٽيڪيائين ته سچي پادشاهه مان اڄ جيون ۾ پهريون بار ستسنگ ۾ آيو آهيان پهريون ڪڏهن ستسنگ تي نه ويو آهيان ڪوئي ڀڄن ڪيرتن ڪجهه به نه ڪيو آ دان نام جاپ ڪجهه به نه ڪيو آ پهريون بار پر مون کي ايڏو ادڀت آنند آيو آ اندر منهنجو جيڪو روح آ اهو شانت ٿي وئي آ ايڏو آنند اچي ويو توهان جي ڪٿا ڪيرتن ۾ هاڻي مان چاهيان ٿو جيون ڀر مون کي اهو آنند ملي توهان ڪرپا ڪري مون کي نام دان جي بخشيش ڪيو. چئو هري رام. ڇو جو نامدان ڇا آهي ڀائي؟ نامدان هڪڙي رجسٽري آ. ها نه؟ نامدان هڪڙي رجسٽري آ. ڪاٿان جي؟ پرڀوء جي چرڻن جي. مون کي نامدان ڏيو ته مانجي ڀڳتي اڃا وڌي، مان ڀڳتي مارڳ تي هلان. گرو امرداس صاحب جن انهن اکيون بند ڪيون، ڌيان ڪيو پرڀوء جو. ڌيان ڪري جيڏي مھل اکيون کوليائون ته پوء مسڪرائڻ لڳا. چيائون، پيارا! اسان توکي نامدان ته ڏئي ڇڏينداسين، ڪوئي وڏي ڳالهه ناهي. توکي بلڪل نامدان ڏينداسين. تنھنجي اندر شرڌا به نظر اچي ٿي، تنھنجي اندر ڀاء به نظر اچي ٿو ۽ ھڪڙي ئي ستسنگ تنھنجي اندر بدلاء آڻي ڇڏيو آهي. هي ڀڳوان جي وڏي ڪرپا ٿيندي آهي. ستسنگ ته ھڪڙو ئي ڪافي آهي. ڌيان رکجو ڀاء هڪڙو ئي ستسنگ بلڪه هڪڙو ستسنگ به ڪير چئي سنتن ڀڳتن جو هڪڙو وچن به ڪافي آ اسان جو اڌار ڪرڻ جي لاء. هڪڙو ستسنگ ته مان ڏاڍي وڏي ڳالهه ٿو چوان ڪلاڪ ڏيڍ جو. هڪڙي اگر ڪوئي پنگتي به سٺي لڳي وڃي هردي ۾ ويهي رهي ته اهو اسان جو ٻيڙو پار ڪري سگهندي آ. چئو هري رام. پر ڪئي اهڙا هوندا آهن جيڪي هڪڙي ئي ستسنگ ۾ پنهنجو جيون بدلي ڇڏيندا آهن پر ڪئي اهڙا به هوندا آهن جيڪي سالو سال ستسنگ ڪندا آهن، ڀڳتي ڪندا آهن، نام به جپيندا آهن، ساڌ سنگت جي وچ ۾ به ويهندا آهن پر پنهنجو سوڀاء نه مٽيندا آهن. پنهنجي اندر بدلاء نه آڻيندا آهن. ڇو؟ ڇو جو اهي چاهين ئي ڪونه ٿا. چئو رام. هاڻي ان جو هڪ ستسنگ ۾ انتر جيڪو آهي اهو بدلجي ويو. ستگرن چيو، ڀائي توکي نامدان ته ڏئي ڇڏينداسين، ڪوئي وڏي ڳالهه ناهي، پر ٻڌ اسان جي ڳالهه ڌيان سان ٻڌ، نامدان وٺڻ کان پوء توکي گهاٽا پوندا. هن مهل تون وڏو سيٺ آن، شاهوڪار هيو، خوب ڌنوان، اٺ ڏهه ڪارخانا هلندا هن جا، پر نامدان وٺڻ کان پوء توکي گهاٽا پوندي ڀائي، سڀ ڪاروبار تنهنجا. گڙٻڙ ٿي ويندء. هن مهل جيڪي سکمي جيون تون جيئين ٿو، خوب تون وٽ سمرڌي آ، پر پوء سڀ گڙٻڙ ٿي ويندء. پوء به تون وٺڻ چاهين ٿو ته ٻڌاء، سدائين توکي نامدان ڏينداسين. ان سيوڪ هٿ جوڙيا، ارادو پڪو ڪري آيو، جي سائين، مون کي سڀ، مان سڀنين جي لاء تيار آهيان، مون تي ڪرپا ڪيو، مون کي نام جو دان ڏيو. گرو امرداس صاحب جن ڏنو. نام دان ڏنو ۽ چيو ڀائي روز سيوا ڪجان اچي ڪري گرو در جي نيم نڀائجان پريم ڪجان پرڀوء سان جيڪي سيوا پڄئي دل سان اچي سيوا ڪجان ڌن جي پڄئي ڌن جي ڪجان تن جي پڄئي تن جي ڪجان نه ته گهٽ ۾ گهٽ من سان شامل ٿجان اچي ڪري. نامدان ورتو، پنهنجو پاڻ کي ڏاڍو خوش نصيب سمجهيو ان ڏينهن. توهان مان به اگر ڪنهن جو نامدان ورتل هجي ڪنهن به سنت سان، ڪنهن به ستگروء جي توهان شرڻ ۾ هجو، ڪنهن به مهاتما جي شرڻ ۾ رهي ڪري توهان اگر ڀڳتي ڪندا آهيو ته توهان تي ڀڳوان جي ڏاڍي وڏي ڪرپا. ائين سمجهو توهان جي رجسٽري ٿيل آهي. چئو هري رام. چئو جي شري ڪرشن. نامدان مليو پر سنتن جا وچن به ستيه هيا ڪي نامدان وٺڻ کان پوء توکي گهاٽا پوندا ۽ واقعي جيڏي کان نامدان وٺي ويو گهاٽا شروع ٿي ويا گهاٽا شروع ٿي ويا وڏا وڏا ڪارخانا هلندا ها ڌيري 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 انهن ۾ نقصان شروع ٿيو هڪڙو ڪارخانو بند ٿيو ٻيو به بند ٿيو جيڪي هيا سڀ بند ٿي ويا. گهر وارا پريشان ٿي ويا. گهر وارا چوڻ لڳا، اري ان سنت ته توکي چيو هيو. گهاٽو ٿيندو پوء به تون وٺي آئين، تون ته پاڳل آن. گهر وارن به ساٿ ڇڏي ڇڏيو. پهريون ته واپارين ڇڏيو، جيڪي پهريون هن کي وڏو سيٺ سيٺ ڪندا هيا، ان جي اڳيون پوئتون گهمندا ها، پر جيستاڻي ڌن هيو، جيئن ڌن ويو ته پوء ڇا جو سيٺ؟ چئو هري رام. پوري ڪايا پلٽجي وئي ڀائي، گهاٽا جيئن ئي شروع ٿي ويا. اسان جا بابا ڀڳت رام صاحب جن هڪڙي ڪٿا ۾ ٻڌائيندا آهن ته چوندا آهن مايا تيري تين تين نام. ڇا چوندا آهن؟ ها مايا تيري تين نام. هي مايا تو ڀڳوان جي. چوندا مايا تيري تين نام پرسو پرسا پرسرام. ڀئي خوب اگر غريب آ ها نه ڪوئي پئسو پائي ڪجهه آهي ڪونه ان کي نالو ڪجهه به هجي پوء ان کي ڪيئن سڏ ڪندا آهن ماڻهو؟ اي ادھر آ، اي ڀائي هي ڪام ڪر the, چل. ۽ اگر ٿورو ٺيڪ ٺيڪ آ ته پوء ان کي ٿوري ٿوري عزت ڏيندا آهن، پر اگر خوب ڌنوان آ ته پوء ان کي خوب عزت ملندي آ. چئو هري رام. هاڻي هن جا سڀ لٽجي ويا ڪارخانا، سڀ برباد ختم ٿي ويا. هاڻي هن کي ڪوئي پڇي ئي ڪونه، ايترو تڪ ڪي گهر وارن به ساٿ ڇڏي ڇڏيو. پر گرو در جي سيوا هن نه ڇڏي. هڪ ڏينهن اچانڪ گرو امرداس صاحب جن ويٺا هيا پنهنجي آسن تي، هي سيوا پيو ڪري، سڏ ڪيائون، پيارا هيڏي آ. ٻڌاء حال چال سڀ ٺيڪ آ؟ اکين ۾ آنسو اچي ويا. ۽ ستگرو ته سڀ سمجهن ٿا، انهن کي ته جانڪاري سڀ پوندي، ڪوئي نه ڪوئي اچي ڪري ٻڌائيندو ڪي اڄ هن کي هي نقصان ٿي ويو، اڄ هي نقصان ٿي ويو. پڇيائون سڀ ٺيڪ آ؟ اکين ۾ جل ڀرجي آيو، هٿ جوڙي بيٺو رهيو. چيائون ڀائي روئين ڇا جي لاء ٿو؟ توکي ته اسان پهريون ئي سترڪ ڪيوسي، توکي پهريون ئي ٻڌايوسي ڪي ڀائي تون نامدان وٺندين ته توکي گهاٽا پوندا، هاڻي پوء روئي ڇا جي لاء ٿو ڏيکارين؟ ان جي لاء ڪي توکي گهاٽا ٿي ويا. ته چهري تي مسڪراهٽ آئي، چئي ٿو، نه نه ستگرو مان ان جي لاء نه ٿو روئان ڪي منهنجا ڪارخانا بند ٿي ويا يا ماڻهو هاڻي مون کان نٿا پڇن، منهنجي واهه واهي نٿا ڪن، مون کان ڪوئي حال چال نٿو وٺي، پريوار وارا ڇڏي ويا، هي ته منهنجي خوشيء جا آنسو آهن ڪي سڀ جا سڀ ڇڏي ويا، پٽ تڪ ڇڏي هلي ويا، گهر واري به ڇڏي هلي وئي، پريوار ڇڏي هلي ويو، پر اڄ به منهنجو ستگرو مون سان گڏ آهي. چئو هري رام. ايڏا دک ڪشٽ آيا، ايڏي وپدا آئي. هاڻي ته ڪوئي حال چال به نه پڇندو آ، پر اڄ توهان منهنجو حال چال ورتو آ ته مون کي اهو ئي محسوس ٿو ٿئي، سڄي دنيا ڀلي ڇڏي هلي وڃي ۽ منهنجو ستگرو مون سان گڏ آ. ۽ رهيو سوال توهان چئو ٿا نقصان، ته ڀلي ئي نظر ٿو اچي ڪي مون کي نقصان ٿيو آ، پر مون کي ته سڀنين کان وڏو فائدو ٿيو آ، توهان جي شرڻ ملي وئي آ. چئو هري رام. مون کي ٻيو ڪجهه کپي ئي نه. ڀلي نظر ۾ اچي مان سڀ هارجي ويو آهيان، پر سڀ هارجي ڪري ته مان سڀ جيتي وتو آ. توهان جي ڀڳتي ملي آ، توهان جو در ملي ويو آ، هن در تي سيوا ملي وئي آ. چئو رام. سوچو ڀائي اڄ جي زماني ۾ هيء شرڌا نظر نه ايندي آ. هي ڏاڍي ڪٺن آ ڪي نقصان ٿي وڃي، پرستتي بدلجي وڃي ۽ پوء به اسان جي شرڌا پرڀوء جي چرڻن ۾ برابر هجي. اهو ڏاڍو گهٽ نظر ايندو آ. ڏاڍو گهٽ. چڱا ڀلا ماڻهو اسان ڏٺا آهن پنهنجي اکين سان. چئو هري رام. پنهنجي اکين سان ڪي جنهن جي ڏسڻ سان لڳندو هو ڪي ڀائي ڪي گروء جي سيوا جي لاء ته سڀني کان وڏا اداهرڻ آهن. چڱا ڀلا ڏٺا آهن. پر ٿوري سي پريکشا جي گهڙي ايندي آهي ته پوء اهو ئي پرڀو اسان کي نه وڻندو آهي. اهو ئي گروء جو در اسان کي نه وڻندو آهي ڀائي. چئو جي شري ڪرشن. شري ڪرشن گووند. هري مراري هي ناٿ نارائڻ واسوديو. ڇڏي ڇڏيندا آهيون اسان ڏاڍو سرلتا سان ڀڳوان کي، ڀڳوان جي ڀڳتي ۽ پوء جيون ۾ وري دک ڪشٽ ايندا آهن ته ساڳو ئي ڀڳوان مٺو لڳندو آهي. تڏهن ته ماتا ڪنتي ڀڳوان کي پرارٿنا ڪئي. ماتا ڪنتي کي ڀڳوان چيو بوا، بوا چوندا، گهر توکي ڇا کپي، تون جيڪو گهرندين مان توکي ڏيندم. اڇا ڪرشن ڏيندين؟ ها ضرور، تون گهرڻ ۾ دير ڪندين مان توکي ڏيڻ ۾ دير نه ڪندم. ڀڳوان چون ٿا. ماتا ڪنتي هٿ جوڙي چئي ٿي، پرڀو مون کي سڄو جيون دک ئي دک ڏجان. توهان اسان اهو نه گهري سگهنداسين ڀائي. ماتا ڪنتي چئي ٿي، مون کي سڄو جيون ڇا ڏجان؟ اري ڀڳوان کلن ٿا، چئي ٿي سڄو سنسار سک ٿو گهري، تون وري الٽي گنگا ٿي وهائين. رائپور مان آئي آهين ڇا؟ چئو هري رام. ها تون وري الٽي گنگا ڪيئن ٿي وهائين؟ ڀڳوان ڪرشن چون ٿا سڀ سک ٿا گهرن، سڀ، هر ڪوئي. ٿوري سي ڀڳتي ڪري، ٿورا سا ڌوپ اگربتي ٻاري اچي ڪري ڀڳوان کان ڊمانڊ ڪندا آهن، پرڀو منهنجو هي ڪم ڪر، مون کي هي خوشيون ڏي، ۽ تون وري دک ٿي گهرين وري جيون ڀر. ماتا ڪنتي چيو، ها ڪرشن، ڇو جو دک ۾ تون ياد ايندو آهين، تون مٺو لڳندو آهين، سک ۾ ته توکي ڀلجي ويندا آهيون اسان. چئو هري رام. دک ۾ ته سڀنين کان پهريون تنهنجي ياد ايندي آ. ٿورو ئي ڪشٽ اچي، ها، آڱر ۾ ننڍي سي چير اچي، ٿوري سي، ٿورو سو ئي خون وهي ته اسان کي ڀڳوان جي ياد ايندي آ. ها، گاڏي ٿوري سي ان بيلنس ٿئي ته هنومان جي ياد ايندا آهن ترنت. چئو جي شري ڪرشن. توهان سان ڇا اسان سان به ڪيڏي بار ائين ئي ٿيندو آهي. ڪيڏي مهل ڪاڏي نڪرندا آهيون ۽ مان لو نيم مان هنومان چاليسا پڙهندا آهيون ڪيڏي ڀلجي وياسي ۽ لڳندو آهي نه ڀئيا ٿوري سي رفتار مان ڪوئي بغل مان گاڏي نڪري وئي بچاء ٿي ويو ته پوء ترنت ياد اچي ويندو آهي اري هنومان چاليسا نه پڙهي آهي. ائين ئي ٿيندو آهي ٿورو سو ئي ڪوئي ٽرن اچي لائيف ۾ ڀڳوان اهڙو ڪوئي موڙ ڏيندا آهن ته پوء ڀڳوان جي ياد ايندي آهي ته تنهن کان ته دک ئي ڀلو آهي. چئو جي شري ڪرشن. شري ڪرشن گووند. هري مراري هي ناٿ نارائڻ واسوديو. پر ڀڳوان اهڙا نه آهن. ڀڳوان پنهنجن پيارن کي دک نه ڏيندا آهن. ڪشٽ به نه ڏيندا آهن. بلڪه توهان اهو محسوس ڪيو ڪي ڪجهه وڏو لکيل هوندو آهي نه ته ڀڳوان ان کي ننڍو ڪري ڇڏيندا آهن. گهٽ ڪري ڇڏيندا آهن. ايڏي ڀڳوان ڪرپا ڪندا آهن. چئو هري رام. هڪڙي گرباڻي جي فرمائش آهي. هي گرباڻي ڪلهه اسان بلائي ۾ ڳائي سي. هڪ پنڪتي اسان سان گڏ ملي ڪري ڳايو جپجي صاحب جي. دک پر هر سک گهر لئه جائي. دک پر هر. سک گهر لي جائي. دک پر هر. سک گهر لي جائي. دک پر هر. سک گهر لي جائي. ٽرين غلط ٿي هلي. ها هي هي تال هلندو. هلايو. دک پر هر ها سک گهر لي جائي. ڳائو. دک پر هر سک گهر لي جائي. گاويي سڻيي. من رکيئي ڀائو، گاويي سڻيي، من رکيئي ڀائو، دک پر هر سک گهر لئه جائي. گائو. دک پر هر. سک گهر لئه جائي. دک پر هر سک گهر لئه جائي. دک پر هر سک گهر لئه جائي. ٿاپيا نه جائي ڪيتا نه هوئي، آپي آپ نرنجن سوئي. آپي آپ نرنجن سوئي. ٿاپيا نه جائي ڪيتا نه هوئي، آپي آپ نرنجن سوئي. آپي آپ نرنجن سوئي. جن سيويا تن پايا مان، نانڪ گاويئي گڻي نڌان. نانڪ گاويئي گڻي نڌان. گاويئي گڻي نڌان. گاويئي گڻي نڌان. گائو. دک پر هر سک گهر لئه جائي. بولو. دک پر هر سک گهر لئه جائي. دک پر هر سک گهر لئه جائي. دک پر هر سک گهر لئه جائي. ਗਾਵੀਏ ਸੁਣੀਏ, ਮਨ ਰੱਖੀਏ ਭਾਉ। ਗਾਵੀਏ ਸੁਣੀਏ, ਮਨ ਰੱਖੀਏ ਭਾਉ। ਦੁਖ ਪਰ ਹਰ ਸੁਖ ਘਰ ਲੈ ਜਾਏ। ਬੋਲੋ। ਦੁਖ ਪਰ ਹਰ ਸੁਖ ਘਰ ਲੈ ਜਾਏ। ਦੁਖ ਪਰ ਹਰ ਸੁਖ ਘਰ ਲੈ ਜਾਏ। ਦੁਖ ਪਰ ਹਰ ਸੁਖ ਘਰ ਲੈ ਜਾਏ। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद। हर दुख जे बदले प्रभुअ जे दर ते सुख ई मिलंदो आहे। कई असांजा अहिड़ा कर्म हूंदा आहिनि साध संगत जी, जेके मिटण वारा न हूंदा आहिनि। कई अहिड़ा कष्ट हूंदा आहिनि की उहे असांखे भोगणा ई आहिनि, पर पोइ बि प्रभुअ जी कृपा थी वेंदी आहे, सतगुरुनि जी दया थी वेंदी आहे त भॻवान सूलीअ मां कंडो कंदा आहिनि। चओ हरे राम। कोई कोई इहो महसूसु ज़रूरु कंदा आहिनि, चवंदा आहिनि की हा भॻवान रक्षा कई आहे, कुझु वॾो लिखियलु हूंदो, भॻवान नंढे में कटियो आहे। चओ राम हरे राम। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। अचो भाई, हिकिड़ी तव्हांखे ॾाढी प्यारी असां कथा ॿुधायूं भॻवान जे प्रेम जी, भॻवान जे भाव जी, की कीअं भक्त बि भॻवान सां अगरि प्रेम कनि था त भॻवान पंहिंजे भक्तनि सां कहिड़ो प्रेम कंदा आहिनि। ॾिसो, ध्यान सां ॿुधजो भाई कथा। हीअ कथा असां श्री हरि प्रबोधिनी एकादशी में ॿुधाईसीं चकर भाटा में। तव्हां जिन लाइव सत्संग ॿुधियो हूंदो, उन्हनि खे कथा यादि हूंदी। चओ हरे राम। भॻवान श्री कृष्ण, जिन जो हिकिड़ो नालो अथव मदन मोहन। छा नालो आहे? मदन मोहन। भॻवान मदन मोहन वृंदावन में विराजमान हुया त जॾहिं मुग़ल ॾाढो अत्याचार कंदा हुया त भॻवान हिकिड़े राजा जे मथां कृपा करे, राजा खे सपने में दर्शन ॾेई करे भॻवान वृंदावन मां भॻवान मदन मोहन जयपुर आया। जयपुर में भॻवान जो मंदिर ठहियो। चओ हरे राम। और राजा ॾाढो प्रेमी भॻवान जो, ख़ूब सेवा कंदो, ऐं हुनजो परिवार बि ॾाढो प्रेमी। नंढा नंढा जेके हुन वटि ॿार हुया, उहे बि ख़ूब सेवा कंदा। हिकिड़ी नियाणीअ जो भॻवान मदन मोहन सां ॾाढो प्रेम, बचपन खां हुन सेवा कई भॻवान जी, स्नान कराए रोज़ भॻवान मदन मोहन खे, वरी श्रृंगार करे, कपिड़ा पाए, चङी तरह भॻवान खे तयारु करे, रोज़ आरती करे, भोग लॻाए भॻवान खे। बचपन खां इहो नियम हुनजो हुयो। नियाणी धीरे धीरे वॾी थी, शादीअ जी ॻाल्हि आई, हिकिड़े सुठे घर में हुनजी शादी तय थी वई। हिकु ॾींहुं नियाणी पंहिंजे पिता राजा खे अची करे चए थी, पिताजी, तव्हां दहेज में मूंखे छा ॾींदव? चओ हरे राम। और राजा जेको पंहिंजी नियाणी सां ॾाढो प्रेम कंदो, पुट तूं घुर, तूं जेको घुर मां तोखे ॾींदुमि, ॿुधाए तोखे छा खपे? हे सोना चांदी त मां सभु तुंहिंजे लाइ त इकट्ठा कया आहिनि, तूं जेको चओ सभु मां तयारी कई आहे। हे ॾिस, हे तोखे ॾींदुमि, हे घोड़ा गाॾियूं तोखे ॾींदुमि, हे नौकर चाकर सभु तोखे ॾींदुमि, हे बि तोखे, हो बि तोखे, तुंहिंजे लाइ महल ठाराईंदुमि। ॿियो हिन जे अलावा अगरि तोखे ॿियो बि कुझु खपे त तूं घुर। नियाणी चयो, पिताजी, हे सभु तव्हां मूंखे ॾियो चाहे न ॾियो, पर हिकिड़ी शइ मां तव्हां खां घुरां थी की दहेज में मुंहिंजी झोल में तव्हां ठाकुर मदन मोहन मूंखे ॾियो। चओ हरे राम। जंहिंजी मां बचपन खां सेवा कई आहे, यानी भॻवान कृष्ण मूंखे दहेज में ॾियो। राजा त ॾाढो वॾो भक्त हुयो भॻवान जो, उनजे अखियुनि में आंसू अची विया। अची, अरे हे तूं छा थी घुरे? चओ हरे राम। हे तूं छा थी घुरे भाई? तूं ॿियो कुझु घुर, ॿियो कुझु घुरी वठि त मां तोखे ॾियां। न न पिताजी, मूंखे त तव्हां भॻवान मदन मोहन ई ॾियो, ॿियो कुझु बि न खपे। पिता रोअण लॻा ऐं होॾे नियाणी रोअण लॻी, मूंखे ॿियो कुझु बि न खपे, भॻवान ई खपे। ॾाढो मनायो राजा की ॿियो कुझु घुर भाई। ٻيو ڪجهه گهر. اڇا هڪ ڪم ٿا ڪيون، اهڙو سيم ڀڳوان جو وگرهه ٺهرائي مان توکي ڏيان ٿو، تون اهو کڻي وڃ، ان جي سيوا ڪر. چئي نه نه نه، بچپن کان مان هن سان پريم ڪيو آهي، ان ڇويء سان مون کي ئي پريم ٿي ويو آهي، مان ته اهو ئي ڀڳوان ٿي چاهيان. هاڻي راجا سوچيو ڪي ڀائي ڪيئن ڪجي، ڪيئن ڪجي؟ راجا چيو ٺيڪ آ، مان توکي ڀڳوان ضرور ڏيندم، پر هڪڙي توکي پريکشا ڏيڻي پوندي. چئو هري رام. پتا پنهنجي نياڻي کي ٿو چئي هڪڙي پريکشا ڏيڻي پوندي، مان به ته ڏسان ڪي ڪيول تون ئي ٿي چاهين ڀڳوان کي وٺي وڃڻ ڪي اهو ڀڳوان به ٿو چاهي توسان گڏ هلڻ. ڪهڙي پريکشا وٺندؤ؟ چئي مان هوبهو ڀڳوان جهڙا ڇهه وگرهه ٻيا به ٺهرائيندم. چئو هري رام. ڇهه ٻيا به ڀڳوان جا سوروپ يعني مورتي بڻائيندم ۽ هڪڙي ڀڳوان جي جيڪي اصلي وگرهه آهي. ٽوٽل گهڻا ٿي ويا؟ ست. ست ڀڳوان جا شري وگرهه تنهنجي سامهون رکندم، تنهنجي اکين تي پٽي ٻڌندم ۽ تون ڪيول اسپرش ماتر سان مون کي ٻڌائجان ڪي اصلي مدن موهن جي ڪهڙا آهن، جنهن جي تون بچپن کان سيوا ڪئي آهي. هوبهو ٺهرائيندم مان. نياڻيء چيو، ٺيڪ آ پتا جي، مان تيار آهيان. هاڻي راجا ڪلاڪار گهرايا، سٺا جيڪي مورتي جا مورتي ٺاهڻ وارا هيا ۽ هوبهو ٺاهرائي، ڪوئي به فرق نه، ڪجهه به نه، ڪوئي ته سمجهي نه سگهي. جيئن ڀڳوان مدن موهن جي اهو سوروپ جيئن هيو، تيئن ئي ڇهه ٻيا به ٺاهرائين ۽ لائين سان وراجمان ڪيائين ڀڳوان کي ۽ پنهنجي نياڻيء کي چيائين، سڀاڻي پريکشا ٿيندء، صبح جو تون اشنان ڪري اچجان، اکين تي تنهنجي پٽي پائينداسي ۽ پوء تون ڀڳوان کي پڪڙي وٺجان. چئو هري رام. راجڪماري جيڪي هئي، رات جو ڀڳوان جي چرڻن جي سامهون اچي ويٺي روئڻ لڳي. هي پرڀو! مان ته ڪهڙي به حالت ۾ توهان جي بنا رهي نه سگهندم. جيون ڀر توهان جي سيوا ڪئي آ، ڀڳتي ڪئي آ، جيڪو به توهان ڪرايو آ، هاڻي مان توهان کان دور ته نه رهي سگهندم پرڀو، سڀاڻي پريکشا منهنجي نه سڀاڻي پريکشا توهان جي اٿو. چئو هري رام. جاتي ڀڳت سرينڊر ڪري ڇڏيندو آ نه، هاڻي مان نه ڄاڻان، هاڻي پرڀو توکي ئي سڀ ڏسڻو آ، اتي پوء ڀڳوان به ذميداري کڻندا آهن. پرڀو سڀاڻي پريکشا توهان جي اٿو، مون تي ديا ڪجو، ائين نه ٿئي ڪي مان توهان کي پهچاني نه سگهان يا جيڪو توهان جو وگرهه ايڏن سالن کان اسان وٽ آ، مان ان جي بدلان ٻيو ڪوئي وگرهه کڻي هلي وڃان. ديا ڪجو پرڀو. روئڻ لڳي جيڏي مهل ڪيرتن ڪري ڪري رات ڀر ڪيرتن ڪيو، ڪٿا ۾ سنت ٻڌائن ٿا. رات ڀر ڌوني لڳائڻ لڳي، توهان به ڌوني لڳايو. ڀڳوان کي پريم سان پڪارڻ لڳي. جئي جئي راڌا رمڻ هري بول، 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 جئي جئي راڌا رمڻ هري بول. جئي جئي راڌا رمڻ هري بول، جئي جئي راڌا رمڻ هري بول. هري بول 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 هري بول. او جي جي راڌا رمڻ هري بول، جي جي راڌا رمڻ هري بول، جي جي راڌا رمڻ هري بول، جي جي راڌا رمڻ هري بول. سڀئي ڳايو تاڙين جي سيوا. راڌا رمڻ هري بول، جي جي راڌا رمڻ هري بول، جي جي راڌا رمڻ هري بول، جي جي راڌا رمڻ هري بول. ڳائو جي جي راڌا راڌا، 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 جي. राधा राधा। जय जय राधा राधा, जय जय राधा राधा। जय जय राधा राधा, जय जय राधा राधा। जय जय राधा राधा, जय जय गाओ हरि बोल। राधा। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। बोलो वृंदावन बिहारी। बिहारी लाल की जय। रात भर हुन कीर्तन कयो भाई, रात भर भॻवान खे प्रार्थना करण लॻी, प्रभु सुभाणे लॼ रखिजो, रक्षा कजो, मेहर कजो प्रभु। हाणे रात भर जो हुन कीर्तन कई, रोई करे भॻवान खे पुकार कई ऐं सुम्ही पई जेॾी महिल त भॻवान सपने में आया। चओ जय श्री कृष्ण। भॻवान मदन मोहन जी सपने में आया ऐं भॻवान चवण लॻा, अरे रोए छा जे लाइ थी? चए, प्रभु सुभाणे परीक्षा आहे, सुभाणे परीक्षा आहे, भॻवान अखियुनि ते पट्टी पाईंदा, तव्हांखे पहिचाणणो आहे, कीअं थींदो? ग़लती सां अगरि मां ॿियो भॻवान चुने वरितो त, ॿियो विग्रह कोई पसंदि करे वरितो त पोइ कीअं थींदो? भॻवान चवण लॻा, तूं चिंता न कर। भॻवान जी वाणी अथव, चवनि था जेॾी महिल तूं स्पर्श कंदीअ न त पहिरियों मुंहिंजो मुख स्पर्श कंदीअ, धीरे धीरे हेठि अचिजां, पोइ जेॾी महिल तूं हथनि ते ईंदीअ, भॻवान चवनि था त भॻवान मदन मोहन जी जा हथ हीअं अथव भाई, हे विच में बांसुरी ऐं भॻवान जा हथ हीअं। चओ हरे राम। भॻवान चवनि था जेॾी महिल तूं मुंहिंजे हथनि खे स्पर्श कंदीअ न त जेको मुंहिंजो सचो स्वरूप हूंदो, जंहिंजी तूं भक्ति कई आहे शुरू खां पहिरियों वारो, हा हा, पोइ मां छा कंदुमि? भॻवान चवनि था जीअं तुंहिंजो हथु स्पर्श थींदो त हे आख़िरी वारी उंगली, हा न, जेकी नंढी उंगली, भॻवान चवनि था मां धीरे सां मथे करे छॾींदुमि। चओ हरे राम। धीरे सां मां हे आङुर जेकी आहे उहो मथे कंदुमि, तूं पकड़े वठिजां ऐं पंहिंजे पिता खे चइजां, पिताजी इहे ई मुंहिंजा भॻवान आहिनि, बसि पोइ तूं जीते वेंदी, परीक्षा में पास। चओ हरे राम। हा हा, इहो जो सपनो ॾिठई ऐं जेॾी महिल उथी त गदगद थी वई, ख़ुशि थी वई, गदगद थी वई, हाणे त कोई चिंता ई कोन्हे, भॻवान मूंखे चयो आहे। स्नान करे पहुची वई पिताजी वटि, पिताजी परीक्षा वठो। पोइ पिता हैरान, चई तोखे कुझु बि नथो लॻे, भउ कोन्हे, चिंता कोन्हे भाई, हेॾी वॾी तुंहिंजी परीक्षा थियण वारी आहे। मन ई मन उहो सोचण लॻी, छाजी चिंता? हा, जॾहिं क्वेश्चन पेपर टीचर पहिरियों ई लीक करे वेठो आहे त पोइ छाजी चिंता? चओ हरे राम। पहिरियों ई जॾहिं प्रश्न पत्र जेको आहे उहो लीक थी चुकियो आहे त सभिनीनि में बटिजी चुकियो आहे, मूंखे त ख़बर आहे भॻवान कहिड़ो आहे। पायो पट्टी, राजा अखियुनि ते पट्टी पाती हुनजे, अच पुट हाणे तूं पहिचान। पहिरें भॻवान जे विग्रह खे हुन स्पर्श कयो, हे मुंहिंजा भॻवान कोन्हनि। ॿिए खे स्पर्श कयो, हे बि मुंहिंजा भॻवान कोन्हनि। भॻवान पंजे नंबर ते बीठा, टे खे हे बि कोन्हनि, चौथे ते हे बि कोन्हनि, पंजे ते जेॾी महिल भॻवान मदन मोहन जी हुया, उन स्पर्श करणु शुरू कयो, मुख ते भॻवान जे हथ स्पर्श थियो। हा, धीरे धीरे जेॾी महिल हथ ते आयो त भॻवान पंहिंजा वचन निभाया। जीअं ई हुन हथ खे स्पर्श कयो त भॻवान हे नंढी उंगली मथे कई, धीरे सां भॻवान जीअं ई मथे कई ऐं हुन उंगली पकड़े वरिती, पिताजी हे ई मुंहिंजा भॻवान मदन मोहन जी आहिनि, मां हिननि खे गॾु वठी वेंदुमि, इहे ई मुंहिंजा प्रभु आहिनि। अरे राजा रोअण लॻो, ज़ार ज़ार रोअण लॻो, अखियुनि तां पट्टी हटाई, राजा रोए थो। राजा नियाणीअ वटि आयो, चए पिताजी इहे ई मुंहिंजा भॻवान आहिनि। राजा चवण लॻो, पुट सची ॻाल्हि ॿुधाए, मां उहा उंगली मथे थींदे ॾिसी वरिती। चओ हरे राम। पोइ मां आङुर मथे जेॾी महिल भॻवान कई, मां ॾिसी वरिती, मां हिन जे लाइ थो रोआं कि केवल तूं ई हुनखे वठी वञणु नथी चाहे, उहो बि तोसां ॾाढो प्रेम कंदो आहे, पाण तोसां हलणु थो चाहे। चओ हरे राम। उन आङुर मथे कई, मां ॾिसी वरिती, हाणे मां कीअं रोकंदुमि? राजा चए थो, हाणे मां केरु हूंदो आहियां जॾहिं सरकार तोसां हलणु थी चाहे त हाणे मां कीअं रोकंदुमि? पोइ पूरे गाजे बाजे सां गॾु हुनजी जेॾी नियाणीअ जी शादी थी त भॻवान मदन मोहन जयपुर मां करौली राजस्थान विया, अॼु बि भॻवान उते विराजमान अथव। चओ हरे राम। मंदिर अॼु बि भॻवान जो अथव भाई, राजस्थान में करौली शहर में। भॻवान उतां हलिया पूरे गाजे बाजे सां, ख़ूब स्वागत कंदे कंदे पोइ राजा भॻवान खे वठी हलियो। चओ जय श्री कृष्ण। त प्रेम में एॾी शक्ति आहे, एॾो भॻवान प्रेम कंदा आहिनि पंहिंजे भक्तनि सां। چئو جئي شري ڪرشن. سڀ نيم نڀائيندا آهن ڀڳوان، سڀ رشتا نڀائيندا آهن. شري ڪرشن گووند. هي مراري، هي ناٿ نارائڻ واسوديو. تڏهن ڀڳتن ڳايو آ نه ڀائي. سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي. جهوٺي ڦل شبري ڪي کائي، جهوٺي ڦل شبري ڪي کائي، تو بهو وڌي سواد بتائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي. راجسو يگيا يڌشٺر ڪينو، راجسو يگيا يڌشٺر ڪينو، او تامي جهوٺ اٺائي، سب سي اونچي پريم سگائي. بولو. سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي. پريم ڪي بس ارجن رٿ هاڪيو، پريم ڪي بس ارجن رٿ هاڪيو، تو ڀول گئي ٺڪرائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي. ايسي پريت بڙهي ورنداون، ايسي پريت بڙهي ورنداون، هو ايسي پريت بڙهي ورنداون، ايسي پريت بڙهي ورنداون، هي گوپين ناچ نچائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم سگائي، هي سب سي اونچي پريم سگائي. سب سي پريم ڪيو ڀائي، پريم ڪيو. پريم سگائي. سور ڪرور اس لائق ناهي، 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 او ڪنهن لڳ ڪرهون بڙهائي، سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي سڀئي ڳايو پريم سان. سگائي. او سب سي اونچي پريم سگائي، سب سي اونچي پريم ڳائو. سگائي. ها، سب سي اونچي پريم سگائي، سب سي هري بول. اونچي پريم سگائي. او هري ڪرشنا هري ڪرشنا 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 هري هري، هري ڪرشنا هري ڪرشنا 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 هري هري، او هري راما هري راما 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 هري هري، هري راما هري راما راما. ओ हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे। ओ हरे रामा राम राम हरे हरे, हरे रामा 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 हरे हरि बोल। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरि बोल। कृष्णा कृष्णा हरे हरे। गाओ। ओ हरे रामा हे रामा रामा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे। जय राधे राधे, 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 जय राधे गाओ। राधे, जय राधे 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 राधे, राधे राधे, जय राधे राधे, जय राधे राधे, जय राधे राधे, जय राधे राधे, बोलो जय राधे राधे, जय राधे राधे, जय राधे राधे, जय राधे राधे, हमारी प्यारी राधे, हमारी प्यारी राधे, हमारी प्यारी राधे, हमारी प्यारी राधे, हम सबकी प्यारी राधे, हम सबकी प्यारी राधे, जय राधे राधे, जय राधे आओ। राधे, जय राधे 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 राधे, ओ जय राधे राधे, जय राधे आ राधे, जय राधे राधे, जय राधे राधे, बोलो जय राधे राधे, जय राधे राधे, आ जय राधे राधे, जय राधे राधे, आ जय राधे राधे, जय राधे राधे, जय जय राधे राधे, जय राधे राधे, बोलो राधे राधे, श्याम जय राधे, राधे राधे, श्याम राधे, गोविंद राधे, राधे राधे, गोपाल राधे, राधे राधे, नंदलाल राधे, राधे राधे, श्याम राधे, राधे राधे, कृष्ण राधे, राधे राधे, गोविंद राधे, राधे राधे, गोपाल राधे, राधे राधे, नंदलाल राधे, राधे राधे, श्याम राधे, राधे राधे, कृष्ण राधे, राधे राधे, गोविंद राधे, राधे राधे, गोपाल राधे, राधे राधे, नंदलाल राधे, राधे राधे, श्याम राधे, राधे राधे, बोलो राधे राधे, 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 राधे गाओ। राधे राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, जय राधे राधे, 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 राधे राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। जय जय श्री राधे, वृंदावन बिहारी लाल की जय, श्याम सुंदर भगवान भगवान की जय, जगद्गुरु श्री चंद्र भगवान की जय। शांति। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ शांति शांति शांति। ओम। धर्म की अधर्म का, प्राणियों में विश्व का। कल्याण हर हो। हर महादेव, जो बोले सो तरे, जगत गुरु श्री चंद्र हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बाबा आनंद राम साहिब की जय। बाबा भगत राम साहिब की जय। आज के आनंद की जय। भक्तों के भगवान की जय। जय श्री राधे। नमः पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। अड़ भाई सेवादारी कृष्ण धाम रायपुर जा सेवादारी असांजा प्यारा कालूराम भैया ऐं माता आशा धर्मानी तिन जी शादीअ जी सालगिरह अथव भाई, उन्हनि खे ख़ूब आशीर्वाद ॾियो ऐं अरदास कयो उन्हनि जे लाइ की सदाई दरबार जी संगत जी संतनि भक्तनि जी प्रभु राधा कृष्ण भॻवान जी चरणनि जी सेवा कंदा रहनि। ख़ूब आशीर्वाद ॾिजोनि भाई। कृपा कृष्ण की मिलती रहे, छांव गुरु की चलती रहे। कृपा कृष्ण की मिलती रहे, छांव गुरु की चलती रहे। मिले सारी संगत का प्यार, दुआ मेरी हो कबूल। खुशियां मिले भरपूर, खुशियां मिले भरपूर, खुशियां मिले भरपूर, सबको खुशियां मिले भरपूर, खुशियां मिले भरपूर, खुशियां मिले भरपूर। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। प्रसाद स्वीकार कयो साध संगत जी। जय श्री कृष्ण। जय श्री।